हमन आहन खेत कांटा बिने बर। अउ इति बर देखो लल्ली काटत हे कांटा ला। कैसे लगत हे? अच्छा लगत हे। तो संगवारी हो, देखो, देखो, बन के रेडी हो गे हावे। काय कहिथे हमर गुल्फी। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे हमर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, हमन आहन खेत कांटा बिने बर। अउ इति बर देखो लल्ली काटत हे कांटा ला, एकदम ज्यादा कांटा हे संगवारी हो खेत में हमर, बोइर कांटा। देखो, एला भी काटना हे अभी। इति बर काटत हे, अउ इति बर एकदम बेंदरा हे पेड़ में बैठे हे। देखो संगवारी, दिखत होही। देख, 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 लीमे तइसे लगथे हो। कहाँ लीमे? ये देख, कहाँ? गंगा उंगी का? ये देखो संगवारी हो, काट काट के मैं ना से रखत हन, ये देखो ये। अम्मा, ओमे ना फूकत हे ओदे। संगवारी हो, इति बर के देखो कांटा कटा गे, लल्ली काटत रहिथे ना, अउ मैं भी काटे लगे हूँ। अरे देखो माँ के निकलत हे, आज घाम नहीं, लेकिन घाम तक गर्मी हे। अउ गर्मी लगे संगवारी हो, घाम ज्यादा नहीं उगे हे। अउ ये देखो कांटा पूरा लगभग कटा गे आय, अउ बैठ गे। संगवारी हो, अब हमन जाथन घर, अउ देखो लकड़ी काटे हवन, काय कहिथे, बोइर कांटा के तेला बोहे हन, अउ ना घर जाबो। अउ इति बर ना आगी बरते छेद अभी धरइस माँ, अउ ना इति लल्ली भी बोहक जाते थे। हादोर गरू ला बोहते साथ गरू मर गे ह। रापा ल धर मत माँ। बरत हे, बाकी मन ला नइ बारेन, कुढ़ोनी कुढ़ोनी कर देन कच्चा पाए के। बरत नहीं, नहीं बरत हे तेखर सेती। अब हमन जाथन अब घर। एक लकड़ी काटे से बोले मोटा मोटा ला। चलो घर जा। माँ बोही धा मेरा चल ना वो। ते भाई के पूरा बार के आबे, हमन जात हन। लल्ली वहां दे चल दिस ना। चला। तब हमन ह जात भाई हो घर। कपड़ा निकाले बारी रही हो। सूखे भी नहीं, बादर आज घामे नहीं उगे दादा, एको कनी, तेकरे वजह से। ये हमर घर न संगवारी हो, शिव महापुराण चलत हे पंडित प्रदीप मिश्रा जी के। त वही ले सुनत हन, अउ मैं भी कपड़ा निकालत हूँ, अउ बादर ढाके पानी वानी गिर जइसे कहिके। चलो दिखात हूँ, अपन गुल्फी बनात हे जी वाला लल्ली ह। ए देखो, अंधियार अंधियार आज का। हाँ, ठीक हे, ठीक हे। ए तोर कपड़ा हो, सुखाय नहीं एको कनी दादा। हमरो कपड़ा मन, हमरो कपड़ा को लाइट ला बार तो बोलो एक कनी। अब बने लगिस हे एक कनी। नहीं, देखो संगवारी, बिस्कुट अउ दूध के हरे तेना अभी फ्रिज में जमोबो, फ्रीजर में एक नंबर तन। कल खाबो ना सुबह कि शाम तक जम जी, अभी मत बढ़ाबे फ्रीजर ला। रात भर बढ़ा दे रहिबे सोए टाइम, फिर रात भर में जमही। कल खाबो, ठीक है? तो बैठो, मस्त पंखा चलत हमर घर संगवारी हो, देखो ये ले गोलू, गोलू मैं आ जाऊंगी के। अउ हमर घर संगवारी देखो शिव महापुराण चलत एकदम। ए कैसे नहीं दिखे दे मुँह हो भगवान महाराज की नहीं दिखे, चिक चिक आवत वो। गोलू। चलो शिव महापुराण। एक कन दे ना। कथा, काय के एक पत्र पढ़ा। एको कन। हाँ, वो कप साफ है। एका कप कर चाय पिए के लइक होई तहान एक नंबर। कैसे करिया दिखथे दे दाई के है? वाह, क्रीम बिस्कुट है तो नहीं? अरे, अंदर के पड़ा दिखथे, तइसे लगथे हो। बताओ, कल ले तेना डबका देहस नहीं, तो पूरा मिक्स हो गए, पता है तोला? आंदारी नहीं, ओखर क्रीम है ना, रेहे रहा है। ठीक करे से दारी के ला। बियम चुहत गा। अब्बड़ में नहीं। तो संगवारी हो, देखो, देखो, ये बन के रेडी हो गए हावे। काय कहिथे, हमर गुल्फी अउ आइसक्रीम, कुछ भी बोल सकथस। कैसे लल्ली? आइसक्रीम भी बोल सकथस, गुल्फी भी बोल सकथस, मस्त है। घर में जब भी खाए के मन लगत हे, मस्त जमाओ और खाओ। फोकट। नहीं, बिस्कुट लगथे भैया, 20 रुपया के ना वो। नहीं, ए दारी कम बिस्कुट डला हे, लेकिन ना कन जम गे। के ठो बने हो? बहुत हे, दू दू ठन खाबो मस्त। का बर? जूठा हो गे हो? चंदा के तुम काला के? ये देख लल्ली बनाइस हवे। और अब मैं ना संगवारी हो, थोड़ा सा भागवत हूँ, ओकर बाद ना बर्तन मांजहूँ, पानी भरहूँ, फिर खाना बनाहूँ। शाम हो गए है, 5 बजे खत्म हो जाए कक्षा में, त और वीडियो चक्कर में सुनिए। तो चलो संगवारी हो, अपन हम ब्लॉग में बने रहो, फिर मिलता हूँ आप सब लोग। देखा तो देखा, इसे कर देखा। देखा, देखा। कैसे लगथे? अच्छा लगथे? बचे कि रे? बचे? रहा ना का? अच्छा दिखथे? लाडो ह पूरा आमा खात हे। खवई कम पोतई ज्यादा हे, पूरा कुरथा उरथा पूरा पोत डरे हे। हाय कहि दे, हाय कहि दे। बाय कर, चल बाय कर। बाय कर ना। आमा खवई के मारे बाय नहीं करत हे। एक नंबर हे, HD आखिर। हाँ, बने कर, जोर से कर, अउ घाव कर, एक घाव कर। संगवारी हो, मेथी बजला रो आके, अउ बहुत ज्यादा हदामा खुले एकदम सुखाए संगवारी। अउ ना आज ना संगवारी हो, ए टीना ला ना आज छइस हवे हमर घर, काबर कि ना ट्रैक्टर घाम पानी परथे, घाम में रहिथे, इसे कि ना। ते देखो ट्रैक्टर बर कि ना सामने दरवाजा में एला ना आज बनाई संगवारी हो पापा मन हा। देखो एला बना हे दे। और ना मैं हा जला हूँ अभी, और का सब्जी बनाऊँ पता नहीं। हाँ, तो बनाऊँ। चलो नीचे से ला लेती हूँ। देखो संगवारी हो, भांटा सब्जी बनावा। ए भांटा ल ना सगा आए हवे हमर घर, मौसी के बेटी हे संगवारी हो, त ना ओ लाए हवे भांटा ल एदे। त ना अभी बनाहूँ संगवारी हो भांटा सब्जी में। पंखा में बैठे हूँ संगवारी हो, एकदम ज्यादा गर्मी लगत हे, ओकर आज खाना बनावत हूँ ना, तो ज्यादा गर्मी त में। ये देखो संगवारी हो, एना भांटा ला पोलहूँ, ये देखो ठाड़ भांटा बनाओ, पता नहीं खड़ी वाले, आई निकला जी नहीं। तो एहिला बनाहूँ संगवारी हो भांटा सब्जी में। हाँ, और आहे मौसी बेटी आहे, तो माँ सब बारी तरफ की हरे, आही त मिलाहूँ तो बेरिया बीता, और शाम हो पहली अंधेरा में अच्छा अच्छा अच्छे से वीडियो का मिलाहूँ, अगर नहीं आए हूँ शाम से पहली, शाम हो जात तो कल मिलाहूँ संगवारी हो घर से। तो चलो मन ब्लॉग में बने रहो, फिर सब्जी जो डाले के संग फिर मैं वहाँ बन रहा। तो संगवारी हो, मोर इति बर खाना बन गे। अब रोटी बस बनाहूँ। देखो दे सनाए नहीं संगवारी, पिसान अभी पिसान ला सानहूँ फिर बनाहूँ। चावल और सब्जी बन गे, भांटा सब्जी बनाहूँ, आप ला दिखाहूँ वीडियो में। उसी बर दूध चुरत हे भी संगवारी हो अभी। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो में इतने तक रखते संगवारी हो। मिलते हैं अगले वीडियो में। वीडियो कैसे लगी तो कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, चैनल में नए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। अब बहुत ज्यादा धनकी संगवारी हो, बादल भी हुए। तो चलो मिलथन एकदम मस्त वीडियो लेके अगली वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राधे राधे, बाय बाय।